बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उम्मीद आहे बिल्कुलु तव्हां ख़ुशि हूंदा। दोस्तों, असां माइक्रोसॉफ्ट वर्ड जो इलिस्ट्रेशन में असां पिक्चर, क्लिप आर्ट, शेप, स्मार्ट आर्ट कयोसीं। हाणे चार्ट बेसिकली करण जे कारण हिते असां करे सघूं था, पर हीउ प्रॉपर तरीक़े सां जेको थींदो आहे माइक्रोसॉफ्ट एक्सेल में थींदो आहे। स्क्रीन शॉट ईअं थींदो आहे त हीअ जेका बि असांखे स्क्रीन नज़र थी अचे, ठीकु आहे न। हाणे इहा असांजा जेके माइक्रोसॉफ्ट वर्ड जा जेके डॉक्यूमेंट ओपन थियल आहिनि, जहिड़े ते असां हेठि असां टास्क बार ते माइक्रोसॉफ्ट वर्ड वारे आइकॉन ते आंदोसीं माउस पॉइंटर खे, त हिते ॿ टोटल डॉक्यूमेंट्स ओपन थियल आहिनि, हिकिड़ो डॉक्यूमेंट 1, ॿियो डॉक्यूमेंट 3। डॉक्यूमेंट 1 में कुझु ड्राइंग थियल आहे। हाणे इहा जेकी हिते असांखे नज़र थी अचे, हीअ असांखे इहा एज़ इट हिते इमेज खपे, त सिंपल छा कंदासीं, स्क्रीन शॉट में ईंदासीं, हिते शो थींदो उहो डॉक्यूमेंट, इनखे जीअं तव्हां क्लिक कंदो त हिते उहा इमेज असांजी अची वेंदी। ठीकु आहे, इहा आहे स्क्रीन शॉट सिंपल असांजी। ठीकु आहे त इहा असांजी स्क्रीन शॉट आहे। बाक़ी हिनखे ऑब्जेक्ट आहे, हिनखे छा कंदो, टेक्स्ट रैपिंग इन फ्रंट ऑफ टेक्स्ट वग़ैरह कंदो। इहा सिंपल असांजी स्क्रीन शॉट आहे। ठीकु आहे त उन खां बाद में असां ॿी कहिड़ी कमांड कंदासीं, हाइपरलिंक। सभ खां पहिरियों असां नओं फाइल खोलींदासीं। नओं फाइल खोलण जे कारण असां तव्हांखे ॿुधायो आहे त कंट्रोल एन खे प्रेस कयो, नओं फाइल खुली ईंदो। नो स्पेसिंग खे क्लिक कंदासीं। हिते असीं कुझु डेटा घुराए था वठूं। फर्स्ट कयो रेंडमली असां 5,5 घुराए इंटर कंदासीं त असांजी काफ़ी सारा हिते काफ़ी सारी डेटा अची वेंदी। ठीकु आहे त हीअ ॾिसो असांजी काफ़ी सारी डेटा पई आहे। हाणे असां था चऊं त हीअ जेको इंसर्ट लफ़्ज़ आहे, इनखे क्लिक कयूं त माइक्रोसॉफ्ट वर्ड जो ॿियो जेको सेव थियल फाइल आहे उहो ओपन थी अचे। ठीकु आहे त कीअं हिनजी लिंक कराईंदासीं, सभ खां पहिरियों हिन इंसर्ट लफ़्ज़ खे तव्हां सिलेक्ट कंदव, इंसर्ट मेन्यू में ईंदासीं, हिन हाइपरलिंक खे क्लिक कंदासीं त इन सां जेके बि असांजा फाइल सेव थियल हूंदा उन्हनि सभिनी जी डिटेल खुली ईंदी। कहिड़ो फाइल ओपन करणो आहे, कहिड़ो बि रुगो ज़रूरी न आहे त माइक्रोसॉफ्ट वर्ड जो ई असां लिंक कराए सघूं था, ॿियो बि कहिड़ो फाइल लिंक कराए सघूं था। फर्स्ट कयो असां हितां ही लिंक था कयूंसि, कहिड़ो हीउ जेको आहे लिखियलु आहे, अचो त सिखूं कंप्यूटर सिंधी में। इन फाइल जो लिंक कराए ओके जे बटन खे क्लिक कंदासीं। ॾिसो इंसर्ट मेन्यू जे जो कलर बि चेंज थी वियो ऐं हिन जे हेठो अंडरलाइन बि अची वई आहे। ठीकु आहे त हाणे इहो फाइल त लिंक थी वियो। हिन फाइल खे असीं ओपन कीअं कयूं, ॾिसो जेॾीमहिल माउस पॉइंटर हिन ते आणियूं था त हिकिड़ी टिप थी खुली अचे जंहिंमें पूरे फाइल जी पाथ लिखियलु आहे ऐं गॾोगॾु बॉटम ते लिखियलु अथसि हुन टिप में त कंट्रोल प्लस क्लिक कयो टू फॉलो लिंक, यानी कंट्रोल कीबोर्ड में जेको कंट्रोल की आहे उनखे जीअं तव्हां प्रेस कंदो, ॾिसोसि कीअं माउस पॉइंटर जो आइकॉन बि चेंज थिए थो। ठीकु आहे त असां छा कंदासीं, कंट्रोल खे ज़ोर ॾेई हिन जे इंसर्ट बटन जे मथां जीअं तव्हां क्लिक कंदव त इहो असां खां पुछे थो त इहो फाइल असां ओपन कयूं या न कयूं। येस खे क्लिक कंदासीं, असांजो फाइल ओपन थी आहे। ठीकु आहे त ॾिसो असांजो हीअ असांजो फाइल ओपन थी आहे। इहा ही असांजी कहिड़ी हाइपरलिंक कमांड। ठीकु आहे, उन खां बाद में असांजी ॿी कहिड़ी कमांड आहे, बुकमार्क। बुकमार्क कमांड ईअं थींदी आहे त फर्स्ट कयो हीअ असांखे कुझु डेटा बुकमार्क करे रखणी आहे, यानी कि मार्क पॉइंट ॾियणी आहे या मार्क करणो आहे या शेड। जीअं हिकिड़ो एग्जाम्पल था तव्हांखे मां ॿुधायां। फर्स्ट कयो हीअ असांजी टेक्स्ट आहे, इनखे असां शेड ठाहे कयूं या हिनखे हाईलाइट था कयूं। फर्स्ट कयो हीअ असांजी जेको आहे न पॉइंट आहे जंहिंखे असां हाईलाइट कयो आहे। हाणे इहा जेका हाईलाइट कई आहे इहा त जेको आहे न जेको बि हिन स्क्रीन खे ॾिसंदो हुनखे बिल्कुलु इहा नज़र ईंदी त बिल्कुलु इहो हिन विथ यूअर करंट डॉक्यूमेंट खे जेको आहे न हाईलाइट थियल आहे या हिन जो कलर चेंज थियल आहे। ठीकु आहे त हाणे इहा यानी कि जेको बि हिन स्क्रीन खे ॾिसंदो उहो आराम सां पढ़ी सघे थो। पर असां था चऊं त हीअ जेका डेटा आहे या जेका असां सिलेक्ट कई आहे इनखे जेको आहे न खणी असां हाईलाइट त करे छॾियूं, यानी कि असां हिनखे एन बी त करे छॾियूं या हिनखे असां मार्क त करे छॾियूं, पर हर आम माण्हू खे नज़र न अचे, यानी कि आम स्क्रीन ते हीअं ओपन न हुजे। ठीकु आहे त उन जे कारण असां छा कंदासीं, बुक मार्क में इहा सेव कंदासीं। कीअं सेव कंदासीं, सभ खां पहिरियों तव्हां हुन टेक्स्ट खे सिलेक्ट कंदो, सिलेक्ट करण खां बाद में इंसर्ट में ईंदासीं, इंसर्ट खां बाद में बुक मार्क खे जीअं तव्हां क्लिक कंदासीं त हिन जो डायलॉग बॉक्स ओपन थींदो। हाणे हिते असांखे बुक मार्क नेम ॾियणो आहे। फर्स्ट कयो असां हिनखे 1 था रखूंसि या A1 था रखूंसि, कहिड़ो बि नालो ॾींदासीं, टाइटल नेम आहे। ठीकु आहे, ख़ाली डिजिट न वठंदो आहे, यानी कि लेटर सां गॾु। फर्स्ट कयो A1 ॾींदासीं, ओके जे बटन खे क्लिक कंदासीं, ऐं एड जे बटन खे, त हीअ असांजी बुक मार्क में सेव थी वई डेटा। वरी फर्स्ट कयो ॿियो असां जेको आहे न हिनखे था सेव करणु चाहियूं, सिलेक्ट कंदो, बुक मार्क खे क्लिक कंदासीं। फर्स्ट कयो हिनखे A2 जे नाले सां था सेव कयूं, इनखे एड कंदासीं। अच्छा, उन खां अलावा वरी फर्स्ट कयो असां हिन डेटा खे था सेव करणु चाहियूं, कंहिं बि एरिया खे तव्हां सिलेक्ट कंदो, बुक मार्क खे क्लिक कंदो। ज़रूरी न आहे त A1 2 3 ॾियणी आहे, X
XYZ कुछ भी असां लगाए सघूं था, को भी टाइटल लगायोसि, फर्स्ट के डॉट असां लिखियोसीं, उन खां बाद में एड जे बटन खे क्लिक कयोसीं। ठीकु आहे, हाणे इहो त असां सिर्फ़ु हिन में एड कयोसीं, इहो असां ओपन करे कीअं ॾिसूं, उन जे कारण छा कंदो तव्हां बुकमार्क खे क्लिक कंदो त हिन में जेके बि बुकमार्क एड थियल हूंदा सभिनी डिटेल पई ईंदी। हाणे फर्स्ट कयो कहिड़ो असांखे ओपन करे ॾिसणो आहे, डॉट ते वञिणो आहे, हिनखे जीअं क्लिक करे गो टू खे क्लिक कंदासीं, डायरेक्ट वञी उते मिलंदो, ॾिसोसि उहा ई डेटा असांखे ॾसे थो जेका असां हिन में रखीसीं, यानी कि सिलेक्ट करे शो कराईसीं। ठीकु आहे, त वरी फर्स्ट कयो कंहिं ते वञूं A1 ते, गो टू कंदासीं, ॾिसोसि कीअं डायरेक्ट उते पुॼंदो, यानी कि प्रॉपर उहा ई शइ ॾसींदो जेका हिन में रखीसीं। फर्स्ट A2 ते वेंदासीं, गो टू खे क्लिक कंदासीं, ॾिसोसि कीअं वञे थो। ठीकु आहे, पर जेकॾहिं फर्स्ट कयो इहा शइ तव्हां ख़तमु करणी आहे त हिनखे क्लिक करे डिलीट खे क्लिक कंदासीं, या गो टू मां ख़तमु थी वेंदी। ठीकु आहे, उन खां बाद में हिनखे क्लोज़ कंदासीं, या जेकॾहिं सभु ख़तमु करणा आहिनि त हिनखे डिलीट खे क्लिक कंदा वञो, यानी कि हिनखे सिलेक्ट करे हिन डिलीट की जे बटन खे तव्हां प्रेस कयो, हिन मां डिलीट थी वेंदा। ठीकु आहे, हिनखे क्लोज़ कंदासीं। उमेद आहे तव्हांखे जेको आहे स्क्रीनशॉट, बुकमार्क ऐं हाइपरलिंक कमांड सम्झ में अची वई हूंदी। दोस्तों, जिन बि अञा ताईं असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त उहे सब्सक्राइब बि कयो, लाइक बि कयो ऐं प्लस में कमेंट बि ॾींदा रहियो। दुआ में यादि कजो, फी अमान अल्लाह, जज़ाक अल्लाह ख़ैर।